नाज़रीन ज़िक्र कंदासीं ठटे में अॻूणे सूबाई सलाहकार एजाज़ शिराज़ी जो चालीहो मुनक़िद कयो वियो, जंहिंमें वॾे वज़ीर समेत अॻवाननि शिरकत कई। महबूब बिरोही रिपोर्टर ठटो असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। जी महबूब बिरोही। जी ठटे जे सियासी शख्सियत शिराज़ी ग्रुप जे अॻूणे सूबाई सलाहकार एजाज़ शिराज़ी जे चाले जे मौक़े ते शिराज़ी हाउस ते तक़रीब मुनक़िद कई वई, जंहिंमें जिते मुख़्तलिफ़ सियासी समाजी शख्सियतनि ऐं शिराज़ियुनि जे हामिन पीपल पार्टी जे अॻवान शिरकत कई। उते एजाज़ शिराज़ी मरहूम जे चाले जे तक़रीब में ख़ुसूसी तौर ते सिंध जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह, सिंध असेंबली जो स्पीकर आगा सिराज दुरानी, सूबाई वज़ीर नासिर हुसैन शाह, पीपी जो सीनियर अॻवान ताज हैदर ऐं ॿिया शरीक थिया। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं स्पीकर सिराज दुरानी ख़ुसूसी ख़िताब बि कयो, जंहिं अॻूणे ज़िले नाज़िम शफ़क़त शाह शिराज़ी, एम एन ए हयात शाह शिराज़ी, एमपी रियाज़ शाह शिराज़ी पारां पुण चाले जी वरसी वारे चाले जी तक़रीब में ख़िताब कयो वियो। हिन तक़रीब में वॾे अंग में जिते माण्हुनि शिरकत कई, उते सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ख़िताब कयो ऐं ख़िताब में हुन चयो त अॻूणो सूबाई वज़ीर सलाहकार सैयद एजाज़ शाह शिराज़ी जेको मुसलसल 5 भेरा एमपी चूंडियो ऐं संदसि वालिद अब्दुल्ला शाह मरहूम सां संदसि नियाज़मंदी हुई, जंहिंखां मुसलसल उहे जेके आहिनि मुतासिर थी हुन सां वेझड़ाइप कई ऐं हुन शिराज़ी ख़ानदान खे ख़ातिरी कराई शिराज़ी बिरादरान खे त पीपल्स पार्टी जो साॻियो रिश्तो ऐं संदसि साॻियो रिश्तो इहो बहाल रहंदो। ऐं उन हवाले सां हुन ख़िताब कंदे इहो बि चयो त पीपल्स पार्टी ऐं शिराज़ियुनि जो हाणे पाण में जेको सियासी राब्तो आहे उहो बरक़रार रहंदो ऐं हुनखे वधायो वेंदो। ऐं अॻूणो ज़िले नाज़िम शफ़क़त शाह शिराज़ी जेको हाणे शिराज़ी ग्रुप जी सरवाणी करे रहियो आहे, उनखे ख़ातिरी कराईंदे मुखातिब थींदे हुन चयो त शिराज़ी ग्रुप जेको आहे शिराज़ी ख़ानदान आहे, उनजूं ख़िदमतूं पीपल्स पार्टी लाइ तमामु घणियूं आहिनि। उन हवाले सां सियासी बि अहम गुफ़्तगू कई ऐं ख़ासि तौर ते पीटीआई जी जेका मौजूदा सरकार आहे उनखे सख़्त तनक़ीद जो निशानो बनायो वॾे वज़ीर ऐं हुनजो चवण त आदमशुमारी जे मामले ते जिते सिंध सां ज़्यादती पई थिए, उते जेका सेनेट जी चूंडनि जे हवाले सां बि वफ़ा जेका पीटीआई जी जेको मौक़ुफ़ आहे, जेतोणीकि मामिलो अदालत में आहे, पर उन हवाले सां आइनी रस्तो इख़्तियार कयो वञे। आइन में वाज़े तौर जेका लिखियल आहे सवाइ वज़ीर अज़म ऐं वज़ीर आला जे बाक़ी समूरी जेके चूंडूं आहिनि उहे ख़ुफ़िया ज़रिए थियणियूं आहिनि ऐं उन हवाले सां जेका पीटीआई सरकार आहे या वफ़ाक़ी हुकूमत आहे उहो मुख़्तलिफ़ बहाना करे पई ऐं उन हवाले सां हिन जो चवणो हो त जेके आदमशुमारी वारो मामिलो आहे उन ते न रुॻो सिंध पर पीके ऐं बलोचिस्तान उन्हनि सां बि ज़्यादती थी आहे, सिंध सां तमामु वॾी ज़्यादती थी आहे। सिंध जा वॾी महिरबानी महबूब बिरोही तफ़सील ॾियण जे लाइ। नाज़रीन